अगर आप भी चाहते हैं कि आपन म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर कर ले और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। आई भैया, हम गायक अजय राजा आप सबके दोनों हाथ जोड़ के प्रणाम करतानी और एगो जारा के गीत आप सबके बीच लेके आइल बानी। और देखी एगो औरत अपना भौजाई के कैसे कहतानी आ कैसे सुनावतानी, आई सुनी जा सभे। राजा उजय बहमा जबूरी हरदम पियावा रखेला दूरी, कोरा में धके ना हमके सुतावेला, जारा के जड़ी बूटी नहीं पियावेला, जारा के जड़ी